शायद रसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूर कंदा। चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब ज़रूर कंदा। शुक्रिया। सब कुर्ब असां ते प्यारा, अल्लाह थो करे कमकार असां जा सारा, अल्लाह थो करे। सिजो भरियो ॾींहुं थिए थो, दग नखरियो ॾींहुं थिए थो, गम विसरियो ॾींहुं थिए थो, नींहुं नज़रियो ॾींहुं थिए थो। नूर विखरियो त ॾींहुं थिए थो, रात जो रोशन तारा, अल्लाह थो करे। बिज पोखियो फसल थियो आ, मालिक जो फज़ल थियो आ। बिज पोखियो फसल थियो आ, मालिक जो फज़ल थियो आ। किंझर में कमल थियो आ, हैरानत अकल थियो आ। सुंध औरत के हमल थियो आ, पर बरपट में नूरी निज़ारा, अल्लाह थो करे। ॾिस घोट कुंवार वठे थो, तस्कीन बहार वठे थो। जे नर मादी सां मिले थो, कीअं नुतफ़ो करार वठे थो। सुख माण्हू हज़ार वठे थो, खुशी खुशबाश लखे मूं पारा, अल्लाह थो करे। यासीन अखियूं बूटियां थो, मिठी निंड खणी वेंदी आ। सॼे ॾींहं जी सारी थकावट उज़वनि मां छणी वेंदी आ। राहत बि वणी वेंदी आ। हा मुंहिंजा परे मुंझारा, अल्लाह थो करे। एक प्यालो बजना इश्क न कर ईअं, लेखिया जे लिखण में से कुर्ब रसंदा कीअं। हण कया हीअं मांजिया पस वसाल खां। एक प्यालो बजना इश्क न ईअं करे, आटे सी एक थिया जे गुता नींह गरे। दोई धार धरे जे खलत खंजर आयो। एक प्यालो बजना इश्क न करे अध, एतां सायर सद के जा कव्वाल से। कातल कमाए करे वो माखी जी कन, वटां वेही तन बेज के पयायो। हूंदो हडम सद ला पिया कन बांधो, बोझ ब्यारज बन्हीड़ा वींदा वठो कंध। त हट तुंहिंजे हंध मूंखे को मान लहे। हूंद हडम रख ला पिया कन पंहिंजो, वटी वटाड़न खे तां प्यारे परख। सा लख लहे थी लख, जा तूं ईंदे उनस। घटन में घटकन में वठियो पई वॾ गाॾियूं, बरखेज़ बद साकी प्यार खे फिरी। पकियन न परचन मट तकायो मंझां, आणे उतर वाव मूंखे मट उपटिया। मतारा तंहिं सां अचन सर संभायो। विझज वाटेड़न ते मेखाने जे मालिक, थींदी सुध सभ कंहिं हंध हंध पवंदी हाक। परह जा प्याक जैसे अंगण आया, जैसे अंगण आया त सरोस कंदा सच। साईं थींदी उञ जे पीटो हूं आण के। मूंखे चोखे न थिए असल ओछी ज़ात, वटियूं ॾेई वात मतारा तंहिं मारिया। मतारा मरी विया मूंखे तूं न मरी, केही पर पिरी ॾुखी ॾातार नरी। मतारा मरी विया मूंखे तूं बेमर, तंहिं ॾोस ॾमर को न सहंदो उनरी।
सरी कीअं कयूं वेहण मूंखे जे मारिया, को जो सुखन कलाल जो पती ते पयूं, तहां पोइ थियूं मरण मतारन खे। कंध कटाड़ो मुंहुं वठी आदत संदियन ई, तनी तकूं ॾींहं जन बि मंझां जी, सरो तन सभी जन हासिल कयो हाल खे। मूंखे मिठो न घुरिया वो न वहाटिया, सर की कान सैयद चे उते थी आटिया, ये ॻाल्हि गंगा टिया तन बटनन पासे बठियूं। सर ॾेई सट जोड़ कंहिं पर कलालन सी, काती करट कपार में खंजर आणे खोड़, मरणा तिहम मोड़ वटी थी वधल। वट वट वटीअ में मट मट मुंठ पियो, कदर केफ कलाल जो पया कन पियो। अतन दरस दुकान ते कंध कबूल कयो, सुरहा सर ॾियो चङन सुर्ख सैयद चए। कलालियूं का मत न सकी मूं हुआ, रोंदे रात विहाओ चखाईंदी बठियूं। दोस्त पे ही दर आयो, थियो मिलण जो सायो, ॾींहं पुछाणो आणे असांखे, मोले मुहब मिलायो। यो विछोड़ो थियो मिलापो वाहिद वाव वारियो, हू जिन्ही जो ॾसड़ो रापड़ो ओॾो अॼु सो आयो। अब्दुल लतीफ़ चे अची अजीबन पाण फज़ल फरमायो।